البيت معجب اشتياق فالسبط سار للعراق وينادي وحسينا وحسينا وينادي وحسينا وحسينا. أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. السلام عليكم ورحمة الله وبركاته. عزیزان محترم، خطبه زهرانا अनुसंधान में जनाब फातिमत ज़हरा सलाम अलैहा फरमाव्यूं वल अदला तंसीक़न लिलक़ुलूब। खुदावंदी करीमे जिस्तिस ने अदालत ने वाजिब कर्यु छे जेथी करी अने सर्वे मोमिनीनना तंजीमनी साथे ते दिलो जोड़ायेला रहे। अदालत जी छे एक दोरीनी जेम छे अने माणसोना दिल जी छे ए मोतीओनी जेम छे। मोतीओ ज्यां सुधी ते दोरीमां परवेला रहेशे त्यार सुधी मोहब्बत अने दरगुजर अने एकबीजा प्रत्ये प्यार बाकी रही जशे। पण ज्यारथी ते दोरी तूटी गई, ए अदालत निखरी गयो, ए जस्टिस अने न्याय जी छे ते बाकी न रह्यो तो सर्वे मोतीओ खरी पड़शे अने मोमिनोना मजमान अंदरमा ए विखरायेला मोती शोभसे पण नहीं। पण एक ज दोरीमां परवेला किमती मोतीओ अगर जो तेने शोभामां राखवामां आवे तो केटली खुशी उपजे के आ हार केटलो सुंदर अने सरस लागी रह्यो छे। एज प्रमाणे अदालत छे, इंसाफ छे, न्याय छे ए दिलोने परवेला राखे छे। अने आ अदालत थकी જ્યારે જુઝમાં થાય છે અને તે જુઝમાં પણ કુરાનથી થતું હોય અને પૈગંબર અને માસૂમોના હદીસો પ્રમાણે થતું હોય અને તે મુત્તકી અને પरहेजगार અને આદિલ મુજતહિદો જ્યારે ફેસલા કરતા હોય છે તો તે ફેસલાના પછવારે કોઈ ઉપર જુલમ નથી થતો, કોઈ ઉપર અન્યાય નથી થતો અને સર્વે મોમિનો ખુશ ખુશહાલ એ મોતીઓની જેમ त्योहार में परवेला रहिए छे। पण अगर जो अदालत नहीं होय, अगर जो जुलम थतो हशे, अगर जो अन्याय हशे तो पछी एकबीजाना दिल एकबीजा प्रत्ये नफरत करता होय छे अने फैसलो आपनार ने पण जिक्रे खैर थी याद करवामां नहीं आवे अगर जो तेना फैसला पछवारे अन्याय, जुल्म अने नाइंसाफी होय। પછી સૈયદાએ કહ્યું વતાઅતના નિઝામન લિલમિલ્લા। જનાબે સૈયદા આ કલામો મજમાને મુખાતિબ થઈને કહી રહ્યા છે કે આ લોકો અમારી તાબેદારી એ આખી મિલ્લત માટે નિઝામ છે, એક ઓર્ડર છે અને અમારી તાબેદારી આખી મિલ્લત માટે એક ગોઠવણ છે અને એક વ્યવસ્થા છે। عندي حج بهالسفر تلبية روح ونحار والدماء تجري بحار للعبادة جاينا يا كربلاء والضعينة محملة بالنفوس الباطلة والإرادة خذني عروجا بالبراق فالهجر هذا لا يطاق خذني عروجا بالبراق فالهجر هذا لا يطاق كم أنادي وحسينا وحسينا كم أنادي 23 જમાદિયુલ આખર આજની તારીખોમાં સૈયદ દામાદની વફાત છે।
કે જે 1380 હિજરી સનમાં થયું હતું. 23 જમાદિયુલ આખર આજની તારીખોમાં મુહક્કિક હિલ્લી ઇન્તેકાલ પામ્યા છે કે જે 676 હિજરી સનમાં તે અલ્લાહને પ્યારા થયા હતા. والسلام عليكم ورحمة الله وبركاته. وحسينا وحسينا